भुइयां म रेंगथन त होथे पाँव अउ भुइयां के बीच म घर्षण, अउ आप मन ला कराए बर जाथंव माता रानी के दर्शन। संगवारी हो, मैं वीडियो नहीं बनात रहेंव, लेकिन मोर संगवारी किहिस हवय कि वीडियो बना ना यार। मैं सोचेंव हाँ, त घर में जेमन बैठे, जेमन माता रानी के दर्शन करे बर नहीं जा सके, ओमन ला मोर वीडियो के माध्यम से दर्शन कराहूँ, उही उद्देश्य से वीडियो ला बनात हंव संगवारी हो। संगवारी हो, अउ कुछ बीच में कुछ गलती होगिस होही त क्षमा करहू, बीच में कुछ हंसा के कोशिश करे हन, बस आप मन मया दुलार दुहू। अउ चल संगवारी, वीडियो शुरू करथन। टन टना। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। हमन जाथन आज घूमे बर नवरात्रि के शुभ अवसर म। आप मन ला दिखाबो संगवारी हो, माता रानी के दर्शन कराबो। बने रहा वीडियो म, हमन दिखाबो जे माता ला देखे जाथन, अभी नहीं बता सकन, वीडियो म देखते रहा, बाद दिखाबो आप मन ला। तो संगवारी हो, हमन माता रानी के दर्शन करे बर बड़ उत्सुक हन। हमन जाथन माता रानी के दर्शन करबो अउ आपो मन ला दर्शन कराबो। ये हमन के संगवारी हरय, वो हमर पीछे में दू झन अउ संगवारी हवय। हमन संगे संग जाथन, अलग-अलग गाड़ी में हवन, लेकिन संगे संग जाथन। संगवारी हो, देख सकत कतना सुग्घर रोड हे। अउ आप मन ला बता दन संगवारी कि हमन जाथन बेमेतरा, जहाँ माता विराजमान हे, माता भद्रकाली, ओकर दर्शन कराबो, ओकर बाद माता सिद्धि के दर्शन कराबो। तो बोलो जय माता दी। चलो संगवारी। तो संगवारी हो, बेमेतरा जाहू तो आप मन ला जरूर देखे ल मिलही ये नदिया, बहुत विशाल नदिया हरय। एकर नाम तको बताहूँ संगवारी हो, आप मन ला बस थोकन धीरज रखू। अउ नदी के नजारा पहिली देख ला संगवारी हो, कतना सुग्घर, कतना विशाल हे, कतना सुंदर यहाँ पानी हवय, मस्त निर्मल जल हे यहाँ के। लड़की मन सुग्घर दिखथे जब लगाथे माथ म छोटे से बिंदिया। वाह वाह, वाह वाह। कि लड़की मन सुग्घर लगथे जब लगाथे माथ म छोटे से बिंदिया। वाह वाह, वाह वाह। अउ अभी हमन देखत हरन वो हरय शिवनाथ नदिया। चलो जी, सेल्फी उल्फी लेथन। हाँ, चलन, चलन। भाई, तहू मन तो कहीं कुछ पोज देवा यार। भाई, मैं पोज नहीं दे यार, मोला दुख के रहा भाई, जल्दी कोन आता, रुका, रुका, रुका। शिवनाथ नदी म पहुंचे हवन। अभी लंबा सफर हो जाना है, अभी बहुत दूर जाना है संगवारी, तो आगे की वीडियो ला देखत रहा, बस मया दुलार देत रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी, हमर सफर ला शुरू करथन, चलो। तो संगवारी, हमर सफर शुरू हो चुके हे। अब हमन जाथन माँ भद्रकाली के दर्शन करे बर, अउ आप मन ला अइसने बीच-बीच में हंसा के कोशिश करबो संगवारी हो, बस वीडियो ला देखत रहो। संगवारी, आप मन ला बता देव कि बेमेतरा जिला हरियर भूमि के नाम से जाना जाथे। यहाँ पूरा उपजाऊ भूमि हे, यहाँ कोई एको ठी कंपनी नहीं हे, यहाँ पूरा हरियाली हरियाली दिखही आप मन ला, देख सकत हो पूरा चारों मुड़ा हरियाली। ये साइड के नजारा भी देख सकत हो, देखा संगवारी। तो संगवारी, हमन पहुंच चुके हैं बेमेतरा, बेमेतरा के घड़ी चौक में पहुंच गए। अउ संगवारी हो, आप मन ला एती ओती नहीं मुड़ना है, सीधा सीधा जाना है। तो आप मन ला देखे ल मिलही नेकी की दीवार बेमेतरा। बस इसने आगे बढ़ते रहना है, ओकर बाद मुड़ना है, लेफ्ट में मुड़ना है, जहाँ माता रानी के दरबार हवय, जाए के रोड हरे। आप मन ला बता देव कि माँ भद्रकाली एक शक्तिपीठ हरे। आप मन दर्शन करहू, हमन दर्शन कराबो आप मन ला। बस तो आप संगवारी हो, आप मन के सब्र के घड़ी समाप्त होथे, हमन पहुँचने वाला हन माँ भद्रकाली के दरबार मा। अउ ये पहुँच चुके हन हमन भद्रकाली माता के दरबार मा। बस अब गाड़ी टेकाथन अउ अंदर आप मन ला दर्शन कराबो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन बेमेतरा जिला के भद्रकाली मंदिर। संगवारी देख सकत हो बाहर के नजारा हरय, चारों मुड़ा दिखा देथन। देख सकत हो यहाँ के नजारा, अउ अंदर के नजारा ला दिखाओ संगवारी, बस वीडियो में बने रहा। संगवारी हो, कोई भी मंदिर दर्शन करे बर जाथन तो सबसे पहले लेथन नरियर अउ अगरबत्ती, तो हमन लेवत हन, ओकर बाद अंदर में जाबो तो अंदर के भी दृश्य दिखाबो। तो संगवारी हो, अब हमन घुसे ल जाथन, ये हरे यहाँ के प्रवेश द्वार, जेमा लिखा हवय माता श्री भद्रकाली मंदिर। तो चलो संगवारी हो, अंदर ही ले चलथन आप मन ला। तो संगवारी हो, ये मेर ले प्रवेश द्वार में घुसे के रास्ता हरे, हमन ये घुसत हन। तो संगवारी हो, देख सकत हो, भक्तगण, बड़े भक्तगण बैठ चुके हवय, एमन पहली से आगे हे, हमर मन से पहली के, हमर पहली के आगे हे, मन देखा बैठे हे। अउ संगवारी हो, दान वाला करहू, जेन एकदम निसहाय हे, अउ जाना तो आजकल धंधा बन गे हे। तो बस संगवारी, आप मन देखत रहो वीडियो, अउ आप मन ला अब दर्शन कराहूँ माता भद्रकाली के। तो चलो संगवारी हो, ऊपर में विराजमान हे माता भद्रकाली, ये ओकर सीढ़ी, एमा से चढ़ के जाना है ऊपर, सीढ़ी चढ़ के जाना है। और इधर हे मैया भद्रकाली वो, मैया भद्रकाली वो। हे बेमेतरा वाली वो, बेमेतरा। संगवारी हो, आप मन ला बता देव कि भद्रकाली माता एक शक्तिपीठ हरे, देख सकत हो, दर्शन करा, बोलो जय भद्रकाली माता। तो संगवारी हो, ये पहुंच चुके हैं ना हम भद्रकाली माता, और पीछे में नजारा दिखात रहे हम माता भद्रकाली बेमेतरा जी। तो संगवारी हो, अब आप मन ला दिखा जाहूँ भद्रकाली में विराजमान है शंकर भगवान के मंदिर। मोर महादेव बैला मा चढ़ के आवेगा, मोर भोले बाबा डमरू बजावत आवेगा, मोर महादेव बैला मा चढ़ के आवेगा, मोर भोले बाबा डमरू बजावत। कि अकाल मृत्यु वो मरथे जेकर काम करथे। चंडाल के, कि अकाल मृत्यु वो मरथे जे काम करथे चंडाल के, अउ काल भी ओकर का बिगाड़ही जे भक्त होथे महाकाल के। संगवारी हो, शंकर भगवान के दर्शन कर लेवा। भद्रकाली मंदिर के ऊपर में विराजमान हे शंकर भगवान के नजारा देख रहे हैं। त संगवारी हो, भद्रकाली माता के दर्शन करा हव, कइसे लागिस हे दर्शन करे हव? मोला तो एकदम एक नंबर। अउ संगवारी, अब अगला दूसरा मंदिर में ले जात हव, बस अब दूसरा मंदिर के नजारा तको दिखाहूँ, बस वीडियो में बने रहा। फिर इस माता भद्रकाली के लास्ट सीन देख सकत हव। चलो दरस बर जाबो। त संगवारी हो, हमन बेमेतरा के माता भद्रकाली के दर्शन करके आगे हवन। अब हमन जाथन संगवारी हो संडी के माता सिद्धि माता के दर्शन करे बर। त वीडियो ला देखत रहो संगवारी हो, वहाँ पहुँच के अपन ला वहाँ के माता के दर्शन कराबो, सिद्धि माता के। बोलो जय माँ सिद्धि। संगवारी हो, कहीं भी घूमे ल जाथन त एक ठिक समस्या आथे कि रोड कोन डहर गे हे। त संगवारी हो, अपन मोबाइल ला खोलहू यार, ओमा मैप खोलहू अउ सर्च मारहू रोड ला, तहन मिल जही। जैसे कि हमन मारे हन, देख सकते हैं। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हवन सिद्धि माता मंदिर। देख सकत हो, सामने प्रवेश द्वार हरय। अब अंदर में चलथन, अंदर के नजारा दिखाथन संगवारी। तो संगवारी, ले चलथन अंदर में। एक ठिक बघवा है सामने में, अउ एक ठिक बघवा, मतलब दू ठिक बघवा सामने में हवय। चलो अंदर की ओर चलथन, काबर की भीड़ बहुत है, नवरात्रि के सीजन चलत हे। संगवारी, इहाँ व्यवस्था मोला अच्छा लगत हे। ये दे पंखा लगे, देखने पूरा पंखा लगे भाई, सबे डाहर उ डाहर ला देखात हे। ये दे मस्त हवा चलत हे, फुर फुर फुर, गर्मी दूर भागत हे। और घाम के दिन हरे संगवारी हो, तो बहुत घाम हे। तो संगवारी हो, अब आप मन ला दिखाहूँ, माता सिद्धि के दर्शन कराहूँ। मंदिर प्रवेश कर चुके हन, मंदिर अंदर घुसत हन, दर्शन कराहूँ। नवरात्रि के शुभ अवसर म माता रानी के दर्शन करे के शुभ अवसर मिलिस हे। तो संगवारी हो, आपो मन ला दर्शन कराहूँ वीडियो के माध्यम से, जेमन ह नइ आ पाओ दर्शन करे बर। तो देखा संगवारी हो, कतना भीड़ हे नवरात्रि के चलन म, बहुत भीड़ लगे हे। अउ माता रानी के नवा मंदिर के निर्माण होही, ओकर वजह से भी मंदिर ला साइड साइड के मन फूट गे हे, नवा निर्माण करत हे। देख सकत हो कतना भीड़ लगे यहाँ के। तो संगवारी हो, चलो अब माता रानी के दर्शन करात हव आप मन ला। ए हरे माता सिद्धि, प्रेम से बोलो सिद्धि माता की जय। संगवारी हो, आप मन ला बता देव कि माता रानी के दरबार म जो भी मन्नत मांगथे, ओकर हर मन्नत ला पूरा होथे। तो बहुत ही ख्याति प्रसिद्ध हे अउ ये विराजमान हवय संडी, बेमेतरा जिला। तो संगवारी हो, देख सकत हो पीछे तरफ कतना भीड़ लगे हे। सिद्धि माता दर्शन करे बर बढ़ चढ़ के भक्तगण आए हवय, दर्शन करत हे। तो संगवारी हो, हमन दर्शन करके निकलत हन। देख सकत हो भक्तगण के कतना भीड़ लगे हे। अउ संगवारी, आगे के वीडियो भी दिखाबो, बहुत कन बची हे के मंदिर ला दिखाबो, रुद्राक्ष पेड़ ला दिखाबो संगवारी आप मन। संगवारी हो, सिद्धि मंदिर आहू त आप मन ला देखे वाले ही रुद्राक्ष जो हाथ में पहिनथे, तो रुद्राक्ष जेकर माला भी बनथे, वो पेड़ ला दिखात हव संगवारी। देखो, हरे तो का रुद्राक्ष। मोर गाँव के, ए मोर गाँव के शीतला दाई तोला बंदाओ। संगवारी हो, ए हरे भारत माता, अउ अंदर म विराजमान हवय नौ कन्या, माता रानी के नौ रूप हवय। अब संगवारी, आप मन ला ले चलथन ऊपर की ओर के जाके रास्ता, ऊपर में छत में जाना है। अउ देख सकत हो कतना भीड़ है अभी भी। संगवारी हो, यहाँ सुंदर से व्यवस्था रखे, घाम बहुत तेज है, ओकर कारण पाँव ला पहले पानी में भिगो लेथन, ओकर बाद ऊपर चढ़बो, काबर कि तापमान बहुत ज़्यादा है यहाँ के। देख सकत हो संगवारी हो, सब अपन पाँव ला भिंगोवत हे, काबर कि ऊपर भोमरा तीपे हे, ओकर वजह से सब भोमरा तीपे तेकर नाम से सब भिंगो के ऊपर चघत हे। त हमन भिंगो डरेन, हमन चघत हन। चलो संगवारी, आप मन ला दिखाथन अब ऊपर में का का हवय, अउ का हे। यहाँ ऊपर में ज्योति कक्ष हे, पूरा ज्योत जलत हे, कई हजारों ज्योत जलत हे। त आप मन ला दिखाथन संगवारी हो, देखते रहो। बोलो दुर्गा मैया की जय। एक झन भाई झाँक के देखा संगवारी, आपो मन ला दिखाहूँ ए मेर ले कांच के माध्यम से, काबर कि गेट ला नइ खोले, काबर कि हवा मत जाए करके। देखा संगवारी, कतना कन जोत जलत, बहुत कन जोत हे, हजारों जोत जलत हे। ज्योति कला से पूरा ज्योति, यहाँ पूरा ज्योति जलत हे, हजारों, कई हजारों ज्योति जलत हे। यहाँ दिखा सकत हूँ, आप मन ला संख्या दिखात हूँ। त आवा संगवारी, अब आप मन ला दिखात हूँ ज्योति जलत ओला, देख सकत हव। त संगवारी, अब आप मन ला ले चलत हूँ छत की ओर, देखथन अब संगवारी छत में का का हवे, आप मन ला दिखाहूँ, बस वीडियो देखत रहो। में आए संगवारी हो, फोटो वोटो खिंचवात हे, वैसने देखथन, नजारा दिखात हे। ये आदमी कैसे करत हे, रोती करा गड्ढा हे। अरे गिर के दिशा लगता आदमी यार, चलो चलो चलो। देखे, अच्छा कॉमेडी करथे कहीं मन। तो संगवारी देख, दुकान मन लगे संगवारी, देख सकत हव खाए पिए के व्यवस्था, खिलौना उलौना लेहू तेने दे। जय श्री राम, जय माता दी। अउ आप मन ला बता दें संगवारी हो कि ये बीच खार म, संडी गांव के बीच खार म बसे हे माता सिद्धि। तो आप मन ला बता दें कि यहाँ के हर झन के मनोकामना पूरा होथे। अउ घाम हल्का करे तो भोमरा तिपे सबके गोड़ ह लाल होने वाला हे। तो संगवारी, हमन पहुँच चुके हैं ऊपर वाला भाग म। देख सकत हो कितना सुंदर दृश्य हे, मस्त लगत हे। देखो अपन ह। बता दें कि जब सिद्धि माता के दर्शन करे बर आहू तो आप मन ला प्रवेश द्वार में देखे ला मिलही, ऊपर में हवय विराजमान कृष्ण भगवान अर्जुन, जेन रथ में विराजमान हवय। 50 वाला चाहिए, इतना वाला तो एक बड़ा वाला। ये भगवान श्री कृष्ण अउ अर्जुन जी बैठे हे, जो रथ के सवारी हे। ओकर घोड़ा हे, चार ठी घोड़ा दिखत हे दे। नहीं, नहीं है तो इसमें बैठे। ऊपर के नजारा दिखाहूँ, अब फिर चलथन नीचे के, जो कि मेला लगे हवय, नीचे के नजारा दिखात हँव अभी। नीचे उतर के दिखाहूँ यार, अभी ऊपर में हवन। चलो, चलो, चलो। बहुत दूर दूर के मनखे मन आवत हे। देख सकत हो कतना मनखे भीड़ लगे चुके हे। बड़ दूरिया दूरिया के मनखे मन आत हे दर्शन करे बर। अब यहाँ के मड़ई के नजारा देखो संगवारी हो। फुल नजारा लगे, प्रसाद वरसाद देना हे, सिद्धि माता के दर्शन करो। तो संगी, अब आप मन ला दिखाए बर जात हूँ कि सिद्धि माता जो कि यहाँ बकरा के बलि दिए जाथे, वो जगह ला दिखाए बर जात हूँ संगवारी हो, जो कि बहुत ही ख्याति है, बहुत ही प्रसिद्ध है यहाँ के जो बलि चढ़ाए जाथे प्रथा। आप मन ला दिखाए जात हूँ कौन सा जगह हरे। तो संगवारी हो, वही जगह हरे जिहाँ बकरा के बलि दे जाथे, माता काली दिखत हे। संगवारी, कहीं भी घूमे जाथन भगवान के मंदिर, त प्रसाद लेना जरूर होथे। वो प्रसाद ला हमर संगवारी मन लेवत हे। मोरो बर ले ले, मोरो बर। हाँ। तो संगवारी, हमन दर्शन करके आ गए सिद्धि माता के। तो कैसे लगी दर्शन करके आए? बहुत अच्छा लगी भाई, बढ़िया लगी यार, का करने। तो संगवारी, आप मन जेमन सिद्धि माता के दर्शन नहीं करे, आप मन आवा और दर्शन करके जाओ, माता रानी के आशीर्वाद पाओ। बोल दो सिद्धि माता की जय, जय। संगी, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट करके शेयर जरूर करहू। धन्यवाद।